मोदी साहब अक्सर आखदे रेह्, और भारती जनता पार्टी दे लीडर जेह्ड़े इत्थै नखट्टू जे थोह्ड़े हैन, जि'नें अक्सर बड़ा शौक ऐ तकरीरां करने दा, ओह् इ'यै गल्ल आखदे रेह्, "असें महाराज कश्मीरी मकाई ओड़े, असें अलगाववाद खत्म करी ओड़ेआ, असें मिलीटेंट मकाई सुट्टे, पाकिस्तान ने दिक्खेआ, असें अक्खां कड्ढी ओड़नियां, एह् जेह्ड़े लुटेरे हे, भगोड़े हे जम्मू कश्मीर बिच, इ'नें असें अज्ज जेलै ठोकी ओड़ेआ।" मिगी इक गल्ल दस्सो, भारती जनता पार्टी सब तों बड्डे भगोड़े एह् बीजेपी आह्ले न। अज्ज जी कुआरें दी सूची बिच नंबर 1 ऐ। इसदा केह् मतलब कि बीजेपी दा अध्यक्ष कुआरा होग, बीजेपी दा संगठन मंत्री कुआरा होग, ते क्या पूरे जम्मू कश्मीर दे नौजवान ही कुआरे रक्खना? इ'नें कोई एह् प्रण लैते दा ऐ? अज्ज जम्मू, तुसें आखेआ जम्मू कारण केह् अगर कुआरें दी सूची में तुहानू आखेआ ना, में आखा दा, ओह् सोचा कि अध्यक्ष और उं'दा संगठन मंत्री, शायद उ'नेंगी अज्ज लग्गा कि ताकत साढ़े कोल ऐ, पावर साढ़े कोल ऐ, सरकार केंद्र बिच साढ़ी ऐ, ते हून जम्मू कश्मीर बिच बी कुआरें दी लाइन लाई ओड़ो, ते कल गी इक इतिहास लोक, महाराज दिक्खो, अध्यक्ष और संगठन मंत्री कुआरे, पूरे नौजवान कुआरे, अज्ज जम्मू कश्मीर कुआरें सूची उप्पर पैह्ला नंबर आई गेआ। इक गल्ल आखां, विपक्ष दे नेता ठीक आखेआ कि इ'यां रावण सिर्फ कुंभकर्ण ते ओह्दी सुनदा हा ना, इ'यां गै अज्ज मोदी साहब बी दो बंदे दी गै सुनदे खाल्ली, इक अमित शाह दी ते इक अंडानी दी। उ'ऐ स्हाब जम्मू बिच ऐ। दिक्खो, हनन और चीर हरण, एह् बीजेपी दे नेतें दा होए दा। एह् अज्ज तां करियै उत्थै जाइयै नतमस्तक होई जंदे। गे निं श्रीनगर, खाल्ली उ'नें इक दाड़ा मारेआ, गे श्रीनगर आह्लें आखेआ, "गल्ल निं करनी असें एह्दे कन्नै।" उ'नें अगले इ'नें इ'यां बाह्र कड्ढेआ जि'यां खिद्दी ओड़ेआ, कड्ढेआ बी निं, खिद्दी ओड़ेआ। अज्ज बी तुस रविंदर रैना होर आखदे, "में तनखाह् नहीं लैंदा", लक्खें रपेऽ दा बिल जिसलै बिजली कटोई, कुत्थूं भरेआ तुसें? तुस ते पैसा नहीं लैंदे। ओह् केह्ड़ा पैसा हा? हून ते 370 बी है निं। हून काफी सारे नेताओं का, गुलाम नबी आजाद का और भी अन्य नेता है, पता नहीं अंदर से क्या कर रहे हैं। जब हम पूछते हैं तो कहते हैं, "भर दिए, भर दिए।" दिक्खो, पैह्ला नंबर गुलाम नबी आजाद होर बीजेपी दा एजेंट बनियै ते टौट बनियै कम्म करा दे। और इक गल्ल दस्सां रश्मि जी, गुलाम कदी आजाद होई नहीं सकदा, ना कदी होया ऐ। जिन्नी मर्जी एजेंटगिरी करी लैन, हून ते उ'नें 370 दा बी चेता आन लगी पेआ। एह् उ'ऐ शख्स हे, एह् उ'ऐ शख्स हे जेह्ड़े अत्थरू अत्थरू रोए, मोदी साहब कोला तारीफ लैती ते ओह्दे बदले इ'नें दिक्खो ताम जाम थ्होई गेआ। एह् लोक बिकने आह्ले लोक न, इं'दा जमीर निं ऐ। अगर जमीर होंदा, सड़कें उप्पर होंदे। दिक्खेआ कोई नेता सड़कें उप्पर आए दा? कोई इक नेता सड़कें उप्पर निं आए दा। अज्ज गुलाम नबी आजाद दा लक्खें रपेऽ दा बिल हा। क्या यही है अच्छे दिनों की शुरुआत कि जिस तरह से कहा गया था कि धारा 370 और 5 अगस्त 2019 के बाद जम्मू कश्मीर के हालात में बदलाव देखने को मिलेगा, खुशहाली खुशहाली होगी, रोजगार के नए रास्ते खुलेंगे और उसी के चलते महंगाई दरें भी कम होंगी? पर क्या अच्छे दिन का जो वायदा किया था, ये अच्छे दिन शुरुआत हो गई है? क्योंकि आम जनता अब सड़कों पर है और लगातार विपक्षी दल यहाँ पर सत्ता पक्ष पर निशाना साधे हैं। अब आम जनता भी त्राहिमाम त्राहिमाम कर कर इतने टेम्परेचर में सड़कों पर आ गई है। क्या लगता है, ये अच्छे दिन की शुरुआत है? चलिए, इसी सारे विषय में बात करने हमारे साथ जुड़ चुके हैं हमेशा बड़ी बेबाकी से अपनी आवाज़ को, जनता की आवाज़ को रखने वाले प्रताप सिंह जी, इनसे बात करते हैं। प्रताप जी, क्या कहना चाहेंगे? आज आम जनता, विपक्षी दल तो कहीं ना कहीं ये ज़रूर हम कहेंगे, चाहे कोई गुस्सा करे, कुछ भी करे, विपक्ष कहीं ना कहीं चरमराया नजर आ रहा, पर आम जनता ने आज फिर से वही बम बम भोले वाला आहिस्ता आहिस्ता जो आंदोलन है शुरू नजर आ रहा है, क्या कहेंगे? दिक्खो, गल्ल ऐ कि अज्ज जेह्ड़े जम्मू कश्मीर दे हालात बनी गेदे, एह् आखदे न कि असें नमां जम्मू कश्मीर देना जम्मू कश्मीर गी। मोदी साहब अक्सर आखदे रेह्, और भारती जनता पार्टी दे लीडर जेह्ड़े इत्थै नखट्टू जे थोह्ड़े हैन, जि'नें अक्सर बड़ा शौक ऐ तकरीरां करने दा, ओह् इ'यै गल्ल आखदे रेह्, "असें महाराज कश्मीरी मकाई ओड़े, असें अलगाववाद खत्म करी ओड़ेआ, असें मिलीटेंट मकाई सुट्टे, पाकिस्तान ने दिक्खेआ, असें अक्खां कड्ढी ओड़नियां, एह् जेह्ड़े लुटेरे हे, भगोड़े हे जम्मू कश्मीर बिच, इ'नें असें अज्ज जेलै ठोकी ओड़ेआ।" मिगी इक गल्ल दस्सो, भारती जनता पार्टी सब तों बड्डे भगोड़े एह् बीजेपी आह्ले न। अज्ज जम्मू कश्मीर बेरोजगारी बिच ते नंबर 1 उप्पर ऐ रश्मि जी, कुआरें दी सूची बिच नंबर 1 ऐ। इसदा केह् मतलब कि बीजेपी दा अध्यक्ष कुआरा होग, बीजेपी दा संगठन मंत्री कुआरा होग, ते क्या पूरे जम्मू कश्मीर दे नौजवान ही कुआरे रक्खना? इ'नें कोई एह् प्रण लैते दा ऐ? अज्ज जम्मू कश्मीर कुआरें दी सूची बिच नंबर 1 ऐ। एह् नमां जम्मू कश्मीर दित्ता तुसें? तुसें आखेआ जम्मू कारण केह् अगर कुआरें दी सूची में तुहानू आखेआ ना, में आखा दा, ओह् सोचा कि अध्यक्ष और उं'दा संगठन मंत्री, शायद उ'नेंगी अज्ज लग्गा कि ताकत साढ़े कोल ऐ, पावर साढ़े कोल ऐ, सरकार केंद्र बिच साढ़ी ऐ, ते हून जम्मू कश्मीर बिच बी कुआरें दी लाइन लाई ओड़ो, ते कल गी इक इतिहास लोक, महाराज दिक्खो, अध्यक्ष और संगठन मंत्री कुआरे, पूरे नौजवान कुआरे, अज्ज जम्मू कश्मीर कुआरें सूची उप्पर पैह्ला नंबर आई गेआ। अज्ज ओह् जम्मू कश्मीर जिसी तुस नमां जम्मू कश्मीर बनाने चले हे, जेह्दी बिजली अपनी पैदा करने अस, पानी अपना, जमीन अपनी, लेकिन साढ़ी पैदा कीती दी बिजली गी पैह्लें बाह्र बेचना, फिर उसी त्यार करियै बापस लेआना। इक गल्ल आखां, विपक्ष दे नेता ठीक आखेआ कि इ'यां रावण सिर्फ कुंभकर्ण ते ओह्दी सुनदा हा ना, इ'यां गै अज्ज मोदी साहब बी दो बंदे दी गै सुनदे खाल्ली, इक अमित शाह दी ते इक अंडानी दी। उ'ऐ स्हाब जम्मू बिच ऐ। जम्मू दे बीजेपी बी अज्ज सिर्फ उ'ऐ पंज सत्त कश्मीरी लीडरशिप दी सुनदे आ। अज्ज दिक्खी लैओ, 25 एमएलए जम्मू दा बने रश्मि जी, लेकिन एमएलसी कुत्थूं दे बनाए? त्रै कश्मीर दे। अज्ज मिगी दस्सो, खादी विलेज एंड इंडस्ट्रीज दी वाइस चेयरमैन हिना भट्ट ऐ, अज्ज दरख्शां अंद्राबी होरें तुसें बनाए दा। जम्मू बिच्चा वोट बीजेपी गी डोगरें दित्ते ते कुर्सियां तुसें उ'नेंगी देई ओड़ियां। यही वही भाजपा ना जो हमेशा कहती थी कि कहीं ना कहीं कश्मीरी नेताओं ने जम्मू के अधिकार को हनन किया है, जम्मू पर हमेशा जम्मू का नकारा है। तो आज तो ये इन्हीं की सब केंद्र में सरकार है, तो ये खुद ही तो दिक्खो, हनन और चीर हरण एह् बीजेपी दे नेतें दा होए दा। एह् अज्ज तां करियै उत्थै जाइयै नतमस्तक होई जंदे। गे निं श्रीनगर, खाली उ'नें इक दाड़ा मारेआ, गे श्रीनगर आह्लें आखेआ, "गल्ल निं करनी असें एह्दे कन्नै।" उ'नें अगले इ'नें इ'यां बाह्र कड्ढेआ जि'यां खिद्दी ओड़ेआ, कड्ढेआ बी निं, खिद्दी ओड़ेआ। अज्ज बीजेपी दी एह् हालत ऐ, जेह्ड़े स्मार्ट मीटर लाने दा कम्म एह् करे, पैह्लें मीटर लाए, फिर तुसें स्मार्ट मीटर लाए, हून प्रीपेड मीटर लाए दे। मिगी गल्ल दस्सो, रविंदर रैना होर आखदे, "में तनखाह् नहीं लैंदा", लक्खें रपेऽ दा बिल जिसलै बिजली कटोई, कुत्थूं भरेआ तुसें? तुस ते पैसा नहीं लैंदे। ओह् केह्ड़ा पैसा हा? हून ते 370 रपेआ नहीं, हून भी और काफी सारे नेताओं का, गुलाम नबी आजाद का और भी अन्य नेता है, पता नहीं अंदर से क्या कर रहे हैं। जब हम पूछते हैं तो कहते हैं, "भर दिए, भर दिए।" दिक्खो, पैह्ला नंबर गुलाम नबी आजाद होर बीजेपी दे एजेंट बनी गेदे, टाउट बनियै कम्म करा दे। और इक गल्ल दस्सां रश्मि जी, गुलाम कदी आजाद होई नहीं सकदा, ना कदी होया ऐ। जिन्नी मर्जी एजेंटगिरी करी लैन, हून ते उ'नें 370 दा बी चेता आन लगी पेआ। एह् उ'ऐ शख्स हे, एह् उ'ऐ शख्स हे जेह्ड़े अत्थरू अत्थरू रोए, मोदी साहब कोला तारीफ लैती ते ओह्दे बदले इ'नें दिक्खो ताम जाम थ्होई गेआ। एह् लोक बिकने आह्ले लोक न, इं'दा जमीर निं ऐ। अगर जमीर होंदा, सड़कें उप्पर होंदे। दिक्खेआ कोई नेता सड़कें उप्पर आए दा? कोई इक नेता सड़कें उप्पर निं आए दा। अज्ज गुलाम नबी आजाद दा लक्खें रपेऽ दा बिल हा, दूए दिन बिजली ब्हाल होई गेई। इ'यां गै अज्ज दस्सो, अज्ज विधान सभा नेईं ऐ, विधान परिषद नेईं ऐ, अज्ज सरकारी बंगलें बिच कविंदर गुप्ता जैसे नेता रोआ दे, किस कानून दे तैह्त ओह् रोआ करदे, मिगी दस्सो? केह्ड़ा कानून ऐ? केह्ड़ा नागपुर आरएसएस कार्यालय दा इं'दा कानून चलदा कि इं'दे लेई बक्खरा कानून ऐ? अज्ज जम्मू कश्मीर दी अस्तित्व, जम्मू कश्मीर दा मान सम्मान तुसें तोड़ी ओड़ेआ। अज्ज जो जांदा बाह्रा चुक्कियै तुस इत्थै बसा करदे। मीटर लाने आह्ले बी रश्मि जी हरियाणा दे लोक न, जम्मू दे ओह् बी हैनी हैन। स्मार्ट सिटी बनाने दी गल्ल तुसें कीती, ओह् बी कंपनी सारी बाह्र दियां। छे डेडलाइनां मिस कीतियां, हून ते 370 आनियै तुस आखदे आड़ आंदा डेवलपमेंट। अज्ज ईडी, सीबीआई ते मजे दे टुरी आई सकदी ना। छे डेडलाइनां मिस कीतियां इस प्रोजेक्ट ने, आर्टिफिशियल लेक दी कोई कार्रवाई नहीं हुई ऐ, कोई ठेकेदार अंदर नहीं होया। अज्ज बीजेपी आह्ले गल्ल करदे लोकें बिच आने दी। एह् शामा पेशाब, सुनो, इक विधान इक संविधान दी गल्ल करदे हे ना, इक विधान इक संविधान दी गल्ल कर, श्यामा प्रसाद मुखर्जी ने कदी नहीं आखेआ हा कि जम्मू कश्मीर दे दो हिस्से करेओ। लेकिन एह् श्यामा प्रसाद मुखर्जी दे बी गद्दार न, गद्दार न। अस इक गल्ल आखने आं, जेह्ड़ा हिंदुस्तान स्वर्गीय महाराजा हरि सिंह ने हिंदुस्तान कन्नै जम्मू कश्मीर गी मलाया, उ'ऐ जम्मू कश्मीर बापस देई ओड़ो। सानू कोई नमां जम्मू कश्मीर नहीं चाहिदा तुं'दा, सानू पराना जम्मू कश्मीर देई ओड़ो जित्थै सैकुलरिज्म हा, पराना जम्मू कश्मीर देई ओड़ो जित्थै स्टेट सब्जैक्ट होंदा हा, पराना जम्मू कश्मीर देई ओड़ो जित्थै डोगरा सर्टिफिकेट होंदा हा, पराना जम्मू कश्मीर देई ओड़ो जित्थै लोकें दी नुमाइंदगी लोकें दे चुने नुमाइंदे करदे हे। अज्ज एह् भगोड़े बीजेपी आह्ले, गद्दार बीजेपी आह्ले, देशद्रोही में जेह्ड़े अज्ज हिंदुस्तान कन्नै मिले दे जम्मू कश्मीर गी अस्तित्व खत्म करा दे। आज जनता परेशान है, आज जनता खाने से ज्यादा कोशिश करती है, देखती है कि बिजली का कितना मीटर चल रहा है, सुबह भरना पड़ेगा, नहीं तो बिजली काट दी जाएगी। आज जनता के सर पर रोटी के लाले पड़ गए हैं। पर हाँ, बिजली का बिल चाहे भुगतान करना उन्हें, चाहे उधार उठा के, चाहे अपने घर की महिला अपने जेवर बेचकर या कुछ अपना सामान बेचकर उन्हें भरना ही भरना है। यानी इस तरह की स्थिति आ गई, लोगों को एक डर बैठ गया दिमाग में, लोगों के ऊपर एक ये कहेंगे कि बिल, बिजली के बिल का है, यानी लोग जो खुशियां मना रहे गदर 2 की, पर हम तो ये कह रहे हैं कि जिस तरह का बिजली के बिल के माध्यम से जनता पर गदर है, आखिर कैसे इनको इंसाफ मिलेगा, कैसे इसे छुटकारा मिलेगा? देखो, 370 टुट्टने बाद इ'नें 4 साल दी खुशी मनाई, ठीक आखेआ, खुशी मनाई चार बारी, गली नहीं बनी इक बारी। एह् खुशियां बेशक मनाई जा रहे, लेकिन इक गल्ल दस्सां तुहानू, बर्बादी का जश्न तो ये गद्दार ही मनाएंगे। हम डोगरे हैं, हम लड़के अपना हक वापस पाएंगे। अस डोगरे, अस लड़ियै लेई लैना। जि'यां जि'यां इं'दा मीटर चढ़ा दा ना, इ'यां इ'यां लोकें दा हीटर बी भखा दा। और इस हीटर उप्पर जिस बेल्लै इ'नें बठाना ना, इस तपश बिच दिक्खी लैओ, इ'नें सेका बड़ा निग्गर लग्गना। एह् आखदे ना गंडासा श्रीनगर कश्मीरियें फेरा दे, हून गंडासा निं, डोगरी आखदे मुंगली, मुंगली। एह् फिरी जानी हून बीजेपी आह्लें। इ'नेंगी तुस केह् सोचा दे, इ'नें लोकें बड़न देना? इ'नें लोकें ने दुआठन निं टप्पन देनी ऐ। सानू इं'दे चेहरे असें दिक्खी लेदे न। एह् ओह् चेहरे न जेह्ड़े ओह् आंदा निं गिलौना चेहरा, इं'दा गिलौना चेहरा। एह् ना ते डोगरे न। मोदी साहब ने ठीक आखेआ, डोगरे दा दोंगला। अज्ज समझ आ दी कि मोदी साहब बिल्कुल स्हेई हे। उ'नें इ'नें बीजेपी आह्लें लेई दोंगला आखेआ, उ'नेंगी पता एह् दोंगले न, एह् अपने लोकें दे सक्के निं, साढ़े क्यों न? अज्ज एह् जम्मू दे डोगरें दे गद्दार न, एह् ऐसे गद्दार न, एह् ऐसे भगोड़े न जि'नें खंदे इत्थूं दे, लेकिन गुण गांदे जाइयै कुतै दिल्ली जाइयै और कश्मीर जाइयै। अज्ज तुहानू में दस्सी ओड़ेआ कि जेल्लै नुमाइंदगी जम्मू दा थ्होई, क्यों निं तुसें भंग कीता खादी विलेज एंड इंडस्ट्रीज? क्यों काफ बोर्ड दा चेयरमैन तुसें ओह् जम्मू दा बनाना हा, वोट जद इत्थूं लैते, इत्थूं बनाना हा, लेकिन नेईं, कश्मीर है कोई स्मार्ट मीटर लग्गा दा? इक दिन लगे हे लान ते दुआर चढ़ी। और बसंत रथ जनेह् जेह्ड़े बीजेपी दे गुण गांदे, जम्मू बिच प्रताड़ना करदे हे ते कश्मीर जाइयै कताबां बंडदे हे। एह् लोक न बीजेपी दे। जाहिर होई गेआ, जाहिर होई गेआ कि इ'यै आईपीएस तुसें दिक्खी लेआ ना, अज्ज बीजेपी बीजेपी ने बी नकारी ओड़ेआ। बीजेपी ने नकारी, बीजेपी दा एजेंट ऐ ओह्। एह् सब कुछ तां ते आखदे, "मैं बीजेपी जाऊंगा, बीजेपी जाऊंगा।" आखने दा मतलब बीजेपी दे इ'यै जेह् चेहरे लोक समझी चुके दे कि एह् कि'यां जम्मू कश्मीर दे लोकें दा कन्नै गद्दारी करा दे। अज्ज डोगरा सर्टिफिकेट रश्मि जी सस्पेंड ऐ, रिवोक नेईं ऐ, लेकिन एह् नकारे डोगरे होई सकदे, इं'दा डीएनए टेस्ट कराचै ना, डोगरे निं लगे निकल। एह् आवाज इं'दी दबी चुकी दी, सिर्फ इस्सै गल्ला कि एलजी साहब हर शनिवार घर जंदे अपने, ते उ'नेंगी पता कुतै दिल्ली ब्रेक निं मारन, ब्रेक मारी ते रविंदर रैना होरें लगदा मेरी टिकट कटोई जानी, कविंदर गुप्ता होरें लगदा मेरी टिकट कटोई जानी। और जिस बेल्लै गल्ल करो नमां अध्यक्ष कौन बना, कि'यां आंदे कविंदर गुप्ता और फलाने, हम भी बन सकते हैं, हमारी पार्टी में लोकतंत्र है, हम भी लग सकते। और तुं'दा नंबर, नंबर नहीं, जनता कोला हून त्रंबड़, त्रंबड़ दी त्यारी करो। साफ तौर ये थे हमारे साथ प्रताप सिंह जम्वाल जी, बड़ी बेबाकी से बोलते, जिस तरह से इन्होंने कहा आपका जिस तेजी से मीटर चल रहा है उसी तरह से जनता के गुस्से का हीटर दिन ब दिन बढ़ता जा रहा है। ये आने वाले समय में भुगतान करना पड़ सकता है, क्योंकि जनता ने कहा था, जनता को आपने ही कहा था अच्छे दिन, पर इस तरह के अच्छे दिन की तसव्वुर नहीं किया था कि आम जनता त्राहिमाम त्राहिमाम करके इतने टेम्परेचर में जनता को सड़कों पर खड़ा होना पड़े। और साथ ही साथ उन 25 विधायकों का क्या जिन्होंने जनता के जो रिप्रेजेंटेटिव बने, जनता ने जिन्हें झोलियां भर भर कर वोट दिए थे, आज वो एसी रूम से बाहर ही नहीं निकल रहे। कोई नहीं, समय बड़ा बलवान है। जिस तरह से प्रताप सिंह जी ने कहा कि जनता का अब गुस्सा, जो उनका सब्र का बांध टूट चुका है, जिसका खमियाजा उन 25 विधायकों को आने वाले समय में और इवन के भाजपा को भी भुगतना पड़ सकता है, क्योंकि जनता आज रोटी से ज्यादा ये परेशानी के आलम में है कि कब भारी भरकम बिल उनके हाथ में थम दिया जाएगा और जनता कहां से उसका भुगतान करेगी। आपका क्या कहना है इस वीडियो को देखकर? अपने कमेंट, अपने सुझाव हमें जरूर दीजिए। इस वीडियो को जितना हो सके शेयर कीजिए। जुड़े रहिए हमारे साथ अगले अपडेट के लिए। जय हिंद, जय भारत।